सीधी समय ले ले आई है गणेश ना छपर ना छाई सब कहे ओ नीतीश यादव जी भागर सिसवन के धरती से फिर 100 रुपया का धनराशि प्रदान कईनी। नीतीश भैया जहाँ रही रहे राजा बन के राज करत रहे नकाला प्रदुमन जी तू जब रात भर गई बनो उतना सुमिरन हम लेके बैठ गए शुद्ध रही आत्मा तो जरूर मिली है परमात्मा ना तो ई ना कि मुख में राम अब बगल में छुरी अब पलखत पाई तो कतर दही मूरी दिन भर सबे से देखा के राम नाम जप साझी खानी किरिन डूगे ला तो छरदवाली छत टप ए पर तो भगवान खुश नहीं होबो नहीं होबो गणेशो जी के सुमिरन चलते चलते जय बोल दे एक बार हनुमान जी के हनुमान जी के समय प्रदुमन परदेसी जी के दे दे हम हनुमान जी के जय बोल के अरविंद आवा बैठा चाहब के मधुबन पागल ब्यास जी रहुआ तनी खार हो जाइए हम माला दे आ जाइए चाचा चलिए चाचा लयदार के ये नो पहचान है एक जगह बैठला से लयदार के पहचान होला लयदार के घूमत रहे रहुआ क्षेत्र में हमनी के बानी जा है जा आई माला पे नहीं 2-4-500 दिन एक कलाकारन पर अपन आशीर्वाद स्वरूप जाई बना रहे पैसा लेवे खातिर हम ना कहनी हम मजाक कहनी हां महाराज गलती ना नो शैलेश भैया हां जी हनुमान जी से कहे के बाद अरे कैसे तोहरा के गोहराइनु जी अब बजरंगी हनुमान कैसे तोहरा के गोहराइनु जी बजरंगी हनुमान फिर घप से 250 टकिया हमरा अजय यादव जी दे देले भाई जहां रही रह जाओ नाल
इया रहली हराउर इया के अपना आत्मा के शांति खातिर हाँ हाँ कोई कोई गो 50 टकिया रहुआ लुटा दी हनी। हाँ महाराज भगवान से प्रार्थना रही ओ इया से हम हाथ जोड़ के विनती करब के ए अजय पोता पर अपन हमेशा रहुआ अपन आशीर्वाद बनौले रखे। हम देखत नहीं पोता कई गो उहाँ के बालो एक गो पोता बालो सही बात बा तू गुडू भाई कम झांगा नहीं खबुझा देखी ओ माता के बाल केसिया देवी जी के पोता लोग कय गो बा कुल पोता लोग 40-45 गो लोग सही बात बा हो सकेला। अरे पोटीदारों में देखी आतना पोता लोग बा हाँ लेकिन हमरा लागत कि जितना दादी से रउआ प्यार रहलो उतना केहू के नहीं खे। ना महाराज सभे आई धीरे धीरे काहे कि यहाँ के रुपया नहीं बुझल लुटाओते रह जाता नहीं। जाई भगवान से प्रार्थना करब कि रउआ आज 5000 देता नहीं हमरा के बिहान रउआ खजाना में 10,000 भर जाए। ये भगवान से हम प्रार्थना करब। हनुमान जी रउरा ऐसन बाहुबल में केहू नहीं खे दोनों तरफ अरे बाप रे बाप ए परिवार में आके हमरा बड़ा अच्छा लागल। उहे के सौजन्य से ही पूरा खानदान है पूरा परिवार लगभग 100 सदस्य लोग अभी घर में बाटे। वो माता के आत्मा जहाँ भी होके वो आत्मा के शांति जरूर दी भगवान। रउआ ऐसन बाहुबल केहू नहीं खे हनुमान जी कोई नहीं का आरे धावला गिर ले आईनी उठाई नो जी धावला गिर ले आईनी उठाई नो जी बजरंगी हनुमान यही में भगवान के नाम लेकर पद्म समय के समझ देवे के बाद आ कहे खेबा का कहे के बा हाँ गाना बजाना शांति से होके के चाहिए। लबर लबर खाली कहले बा अरविंद शशि राजधानी अभिषेक बाबा बुलेट बबुआ रंजीत जी ठेकैछा बारन लहरा गड़बड़ा दल हलो लबर लबर करे में तू ना तो वह लहरा रोज बाजता काहे नहीं गड़बड़ा जा जहाँ दिमाग में हम समा जाई तो जा धम से कुछ हम गड़बड़ा जाए। एक आदमी के डांटे लगे अरे कहे के बाकी जे कर नैया खेवेले कन्हैया ऊ कैसे डूबी बाजता जे कर नैया खेवेले कैसे डूबी ना जाता कर मैया खेवेले